बाड़ी उनकर सास बाड़ी रोत अड़ी रोई मत जन भइल तन भइल चुप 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 बा लेके भागल बड़ी बताई पता रहे रउआ जा रही तब भाग रही कि ओकरा से पहले ही ना जैसे हम एगा रही खेत कोट ओट लेके प्रशासन लेके आई है तो वो घरे रउरा का करम हम अपना किता में नहीं ढुके सारा के खेत मलगुजारी पर ले रही है ओकरा बाद ओकरा में मिर्चा बुआई रहला फिर दूसरे के खेतवा दूसरा के बनबस क के बच्चा हड़स जन बबुआ मम्मी के याद आवेला हां कहां दिया मम्मी भागल बिया कहती हम जाके खेते अभी हम पहुंच गइल बानी गाय घाट पंचायत के वार्ड नंबर 5 में और एहिजा घटना ऐसन भइल बा कि आज से 5 से 6 महीना पहले एगो औरत दूसरा लड़का के साथ में अपना हस्बैंड के छोड़ के फरार हो गई बाड़ी और बहुत सारा बात करम बनल रही जब वीडियो में लास्ट तक हमारा साथ में बाड़ी उनकर जन औरत के ससुर जी बानी वहाँ से रौरा का भई रहे का घटना रहे कहिया के घटना हो सारा बात बताई हमरा के ना गाँव ना रही रौरा रही गाँव हां हम गांव में बानी का भई रहे भाग किछ झगड़ा ना तकरात भइल अब बिहान खाब कहतिया चलो से खेत में खाद डाले और लड़का कहाँ रहे हमर लड़का बाहर बॉम्बे रहल तब भाग गई तो कहानी ये बबुआ देखो से का करती है खेतवा में रे भैया उ करिया बोलत ऐसे तोहनी के तो गोलन से उन से रोते आवत रे से तो कौन भागुल हम कहानी रे बाबू कोई जान पहले बताई का कोई अब हमने रौरा का करेला हम बरसाला ने झोकानी बरसार झोके हां तो इनके के पोसे नहीं पाने नहीं खियावे नहीं किछो बेच के भरे नहीं किस्तो भरे नहीं किस्त भी कर ले बड़ी हाँ कुछ नहीं के बर्तन 5 गो करा नहर मिले रहला तन बर्तन ले जाके धइल बे के काहे 3 गो लड़का बड़ा सा हाँ 2 गो के छोड़ के एगो के लेके भागल हाँ बड़के के लेके भागल बिया चा चीनी हमरा के देव और हमर बाबू पहले रौरा संग कुछ विवाद भई रहे ना हमरा संग पहिले ओकर संग झगड़ा तकरात कर अभी बोल अब डांट मार अभी कह के रे अपना घर में अथी से रह जैसे हम बानी जैसे हमर बेटी बारी से तैसे ही रहो हमन के शिकायत न कुछ सुनाओ बड़ा हमनी अथी निमना घर के हमर सास ससुर ऐसे नहीं चलल जैसे हम चलत तनी वैसे ही चल इज्जत राखल हमार पकड़ी हमार राखो ना ये बबुआ अब राखल चाहत ना हम ना रखब ये बबुआ हाँ बाबू हम गुजात बन जाए हमार पानी भाई लो ना पिए लो तो हम कैसे रह गुजात रही गुजात रही का लेके भागल बड़ी बताई आ ठन कहा ना आ जतना लड़का कमैले रहल है उतना मैं संपत्तो को लेके भाग गई आ 5 गो बर्तन फुला हाँ किस्तो ले कर ले बर्तन उनके न किस्ता भरता नहीं लुगा फाटा माए लेके भाग गइल बारी हे नतिनी के लड़का के महबीरी बनौला नी बार में हे नते हे जे मरले रहल है खून बिगले रहल है मरले बिया लाते हे जे गांज पचा हम उठाई के ले आई ये 2 गो छोटा छोटा बच्चा बड़ा सा और बड़का लड़का के लेके वो अपना साथे चल गल बाड़ी और ये 2 गो छोट छोट बच्चा के छोड़ के चल गल बाड़ी बताई रौरा लोग कि बच्चन के दिल पर का बीतत होई कितना याद आवत होई मम्मी के बाकी उनकरा हम पति देव से मिलावत तनी रौरा कहाँ रहनी है बाहर रहे रौरा काथी के काम करेला बालू में रौरा पता रहे रौरा जा रही तब भाग रही कि ओकरा से पहले ही ना जैसे हम एगा रही खेत उत बोआ के थान उन बोआ के सोवा के कोड़वा के खाद पानी डाल के चल गए रही बाहर हाँ 10 दिन गईला भइल तो 12,000 रुपया कमा के विदा कर दिन अकाउंट पर पैसा चल आ गई तो ओकरा बाद किस्त मिलल 40,000 उ 30,000 पहले से रहे उ पैसा मैं लेके भाग गई गहना 8 ठान रहे मैं लेके चल गई अब राखल चाहत नहीं ना हम ना रखूंगा के भले जान भी हमें चल जी तो रखना रखम ना हमनी के ना रखब जा हमनी के अपन माई बेटा जान से खेल जाए उनका के रखम कितना होगा कि लड़का के अपन पढ़ाई सब मैं कागज पत्र सब रखले बनी सब बा दिखावत नहीं भैया अगर कहीं कोट वोट लेके प्रशासन लेके आई है तो वो घरे रौरा का करम कह हम अपना किता में नहीं ढुके थे हमारा के बड़ा गजन कइले बारी हमर माया संपत्ति लेके भागल बारी कहिए जे रौरा बेटा से शादी कइले बानी तो ओकर प्रूफ तो बढ़ले बा शादी विवाह भइल बाटे तो ओकरा प्रूफ का जानले
बारी ला तो कहल तिया कि हम पैसा से चिकित्सक मानी तारा पर नहीं थी है देख सकतनी जा कि सारा व्यवस्था भैया इकट्ठा करके करत रहे, लेकिन औरत के का कहाऊ हर चीज के व्यवस्था कैले बानी तब वो छोड़ के फरार हो गई बाड़ी और सब चीज पोलो में पढ़ावत रहनी बबुआ पोलो में पढ़ पता लागल है जी किस्त दोस्त करले रहनी है सब पैसा बैंक में भी कुछ पैसा रहलटे सारा राशि कहीं खेत कहतनी खेत के का बात 10 कट्ठा खेत कैले रहल रामराज बिनी बेचारी दियलस के अपन कमाऊ खो बेचारी कहलस के अपन कमो खो निमन से रहो अपना बुढ़ियों के देख बुढ़िया तोर बीमार पड़ते रहती है हर घर तो अपना बुढ़ियों के नजर तक आंगन बहारी तो दुआरियों पर से बाहर हो जैसे बर्तन खेत 7,000 में बेच के चल गई। 7,000 में खेत दूसरा के खेत मलगुजारी पर ले रही है ओकरा बाद ओकरा में मिर्चा बुआई रहलटे आ फिर दूसरे के खेतवा दूसरा के बनबस करके पैसा उहो लेके फरार हो गई बाड़ी। बाकी मैया अब आई है तो रौरा रखम त ना हम ना रखब एकदम बाबू तार मुंह तकतनी सोना का देख मुंह ना हम उनका के ना रखब चानी जाई छापा पड़े आ सोना हमार जान में रही हैं तोहरे के न देखे के मुंह हम एते करब कौन कौन लड़का हणस उनकर भाई हका बरस का दूगो के पैसा है हे दूगो बच्चा हड़स जौन में बबुआ मम्मी के याद आवेला हां कहां बिया मम्मी भागल बिया कहती हम जात नहीं खेते और भवनिया से ओनिया भाग गुलिया उनका जा अंगा जा सते 2-4 गो 10 को तू हड़े बबुआ एगो 2 गो लड़का बाड़ा स और 3 गो लड़का बाड़ा स तो एगो के तो लेके साथ में गोल बाड़ी बाकी 2 गो लड़का के रखले बाड़ी और इहे फैमिली हटे और इहे उनकर घर दुआर हटे रोड देख सकतनी जा। और भैया बालू में काम करेले कुछ के कमी नहीं खे मैया घोसार जो के लिए सारा व्यवस्था टाइट बा फिर भी छोड़ के भाग गइल बाड़ी। बाकी एगो है छोट बच्ची बिया जौन की बुझे मम्मी कहाँ बिया मुँह गइल भाग गइल छोट बच्चा बा एकर तभी ज्ञानो नहीं खे। अब बताओ जहिया बड़ा हो एकरा का बीती कि मम्मी हमार कहाँ बिया के हमार मम्मी बाटे कुछ एकरा पता नहीं खे। और सबके छोड़ के फैमिली उनकर माता जी जौन बाड़ी उनकर सास बाड़ी रोत अड़ी रोई मत जौन भइल तौन भइल चुप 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 चुप। बाकी रौरा लोग के वीडियो कैसन लागल जरूर अपन राय कमेंट बॉक्स में जरूर देम जा।